छत्तीसगढ़ बोले तो बे धान के कटोरा। धरती हमर माता, अउ खेत ओखर कोरा। चना बूट भूंज के हम बना देथन होरा। खेती एने बेरा के राम राम, जय जोहार, जय किसान संगवारी। हमन ला ओसाने से धान अउ धान ओसाए बर संगवारी आगे से बर मशीन, तो मशीन में संगवारी धान ओसाए बर सब झन भिड़ गे। वो कैसे संगवारी धान मशीन में धान मिसे जाथे, तो अब आप मैं दिखाहूँ कैसे होथे। तो सबो झन संगवारी देखता जुर मिल के आदमी बहुत लगथे संगवारी, तब काम साय साय होथे। घंटा के हिसाब से गाड़ी वाला पैसा ला लेथे। तो आवा संगवारी कैसे उइराथे, कैसे तेला आप मन दिखाता हूँ। देख सकथो संगवारी, एती धान ला भर के धमेला में लेके जाना है। एक कोती ले संगवारी हो देख सकथो मशीन के मुंह में भरना है, और मुंह में जैसे भराही, एक कोती ले मुंह में भरना है, दूसर कोती मुंह निकालना है। वैसन देख सकथो संगवारी सिस्टम में मशीन में दे हवय। और देख सकथो एती मशीन निकलत हे, एती झोंकत हे, सीधा झोंक के सीधा आप मन देखियो तो देख सकथो पूरा बोरी में तुरंत भरना है और सीधा ओला सीलना है। और काड़ी कचरा है, बदरा है, सब बाहर हो जाथे। देख सकथो ऐसन ओसाए के मशीन आप मन कती हवय कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। खेती किसानी में कमाए के लइका मन पाछू भागथे और नान नान लइका मन आगू आथे। ऐसे आप मन ला कोनो कहे कि नहीं कहे, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। जय जवान, जय किसान।